डेरोलाल मां ख़बर ॾींदा हलो तो डेरोलाल वेझो टंडो आदम खां खैबर तरफ़ वेंदड़ कार ऐं खैबर खां टंडो आदम तरफ़ वेंदड़ ऑयल टैंकर में आमू साम्हूं टक्कर थी पियो, जंहिंजे नतीजे में कार में सवार 2 ॿारनि समेत 6 ॼणा शदीद ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में अब्दुल रहीम वल्द पुनू ख़ासकेली, मिसमात नजमा ज़ौजा अलादाद ख़ासकेली, आबदा बिनते अलादाद ख़ासकेली ऐं ॿिया शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे डेरोलाल विलेज जे पुलिस मुक़ामी माण्हुनि जी मदद सां मटियारी अस्पताल पहुचायो, जॾहिं त ऑयल टैंकर ड्राइवर टैंकर छॾे फरार थी वियो। डेरोलाल पुलिस टैंकर खे पंहिंजे तहवील में वठी छॾियो आहे। ज़ख़्मी थींदड़ कार सवारनि जो तालुक ख़ासकेली बिरादरी सां आहे ऐं हू सागड़ शहर सां सिंधन तालुक ॿुधायो पियो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।